ज्वजलपा, जि प्रलिशा शाक्य। छिकपिन्सं थुगु इलय् स्वयाच्वनादीगु दु नाइस टेलिभिजन, अले नाइस टेलिभिजनय् दुने ज्याझ्वः छिगु सः। थुगु ज्याझ्वलय् विशेष यानाः झीसं नेवाः भाषा, कला, संस्कृति, साहित्य व संकिपाया थीथी सवाः ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। थ्व हे झ्वलय् थौंयागु ज्याझ्वलय् छम्ह विशेष पाहां ब्वना हयाच्वनागु दु। वय्कः खः सुरजवीर बज्राचार्य। सुरजवीर बज्राचार्य छम्ह लोकंह्वाःम्ह सञ्चारकर्मी खः। वय्कः नेवाः पत्रकार राष्ट्र दबूया न्हूम्ह नायः खः। थुलि धासें वय्कःया म्हसीका पूवनी मखु। वय्कः छम्ह लोकंह्वाःम्ह साहित्यकार नं खः। लिसलिसें वय्कः थौंकन्हय् इमेज एफएमय् ज्या यानादीसा वय्कः चाहिँ छम्ह लोकंह्वाःम्ह नांजाःम्ह म्ये हालामि नं खः। आः स्वये वय्कःलिसेया खँल्हाबल्हा। दकलय् न्हापां ला छितः झीगु सः ज्याझ्वलय् लसकुस दु। यक्व यक्व सुभाय्। नेवाः पत्रकार राष्ट्र दबूया नायः जुयादीगुलिं छितः यक्व यक्व भिन्तुना दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। दकलय् न्हापांगु न्ह्यसः तयाच्वना। नेवाः पत्रकारिताया परिभाषा छु खः? पत्रकारिता यानाच्वंपिं नेवाः कि नेवाः भाषां पत्रकारिता यानाच्वंपिं नेवाः? थ्व शब्द गथे धाइ, उके अर्थ नं अथे खः। धायेबलय् नेवाः अले पत्रकार, पत्रकारिता ख्यलय् सक्रियम्ह हे नेवाः पत्रकार खः। पहिले खँ जन्म नेवाः जुल, अले कर्म पत्रकारिता ख्यलय् दुपिं नेवाःत, नेवाः पत्रकारिता ख्यलय् दुपिं वय्कःपिं हे थुकिया दुजः कथं वइगु खः। कर्मया ल्याखं नेवाः भाषां कर्म यानाच्वंपिं मेमेपिं वय्कःपिं मखुत, वय्कःपिनिगु बारे नं आः गुकथं झीसं समेटे याये फइ धइगु पति छलफल दु। तर आःयागु ल्याखं झी नेवाः जुयाः जन्म जुयाः, अले झीसं नेवाः भावना तयाः, नेवाः सः थनेगु निंतिं नेवाः पत्रकारिता ख्यलय् लिसें तुं खस भाषाया पत्रकारिता ख्यलय् भाषिक ल्याखं थ्व हे वये धइगु मन्त। भाषिक ल्याखं न्ह्यागु नं जुइ फु, तर जन्मया ल्याखं नेवाः जुल, अले कर्मया ल्याखं पत्रकारिता जुल। वय्कःपिन्त थुगु इलय् परिभाषित यायेगु ल्याखं नेवाः पत्रकार राष्ट्र दबुलिं नेवाः पत्रकार धकाः धयाच्वंगु दु। नेवाः पत्रकार राष्ट्र दबू वये धुंकाः थ्व नेवाः पत्रकारिता ख्यलय् छु गज्याःगु ह्यूपाः वःगु थें छितः ताः? ह्यूपाः ला दु। गथे कि नेवाः पत्रकार राष्ट्र दबू छाय् माल धइगु पति हे छगू न्ह्यसः, व हे ह्यूपाःया निंतिं लूगु छगू चाहना, उबलय् इच्छा खः। व छाय् नेवाः पत्रकारत संगठित जुइमाल धइगु पति विषय खँ ल्हायेगु खःसा नं नेवाः पत्रकारत नेवाःतय् सः थनेगु निंतिं संगठित जुइमाल धइगु पति उ इलय्‌या सकसिगु नं छगू कथंया मति खः। व धइगु नेपाल सम्बत 1132 गुगु इलय् नेवाः पत्रकार राष्ट्र दबू निस्वनेगु ज्या जुल। संविधान सभापाखें संविधान निर्माणया इलय् नेवाःतय्गु लिसें तुं सकसिगु सः थ्वयाच्वंगु इलय्, अले व सः सञ्चार माध्यमपाखें गय् यानाः पिहां वने फइ? व सः पिथनेगु निंतिं छु यायेमाल? गथे कि नेवाःतय् अले थीथी आदिवासी जनजातितय् सः उगु सलय् सञ्चार माध्यमय् नं उलि सकारात्मक जुया मबिल, वा उलि प्रष्ट रूपं स्वया मबिल। उकिं नं सञ्चार माध्यमं स्वइगु दृष्टिकोण नं पात धइगु कथं छगू असन्तुष्टि गु समाजय् ब्वल नं उगु इलय्। अले व असन्तुष्टियात छु यायेगु ले सा? छु याःसा उगु असन्तुष्टि ला यथावत जुयाच्वंगु दु, उकियात चीकेगु निंतिं ला ई माली। तर छु जुल धाःसा थ्व इलय् युपति सः झीसं थने फइ धकाः उगु इलय् बिचाः लूकथं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू स्वने ज्या जूगु खत। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू वये खतं स्वाभाविक रूपं छगू दृष्टिकोण ला दत। आः नेवाःतय्गु गुलि नं मुद्दा दु, व मुद्दा ल्ह्वनीपिं नं पत्रकारपिं दु धइगु नं जुल। यद्यपि पेशागत संगठन जुल, पेशाय् दुपिं पासापिनिगु संगठन जुल, पेशागत ल्याखं बिचाः याये माःगु विषयत नं थुके वये वनी। तर मू कथं नेवाः अले पत्रकार, आः पत्रकार धाये खतं नेवाः जुइ मजुइ, व जातिगत रूपं व कथंया परिचय दइ मदइ धइगु नं छगू विषय जुइ, व नं छगू डिस्कसनया विषय जुइ फु। तर पत्रकार जुयाः नं जिपिं नेवाः खः धकाः वइगु कारण धइगु व हे खत। व ल्याखं छगू आत्मविश्वास संगठित जूपिं पासापिंके दु। अले समाजया गुलि नं गतिविधित जुयाच्वनी, समाजया गुलि नं सः ब्वलनाच्वनी, उगु सःया छगू प्रतिनिधि अथवा उगु सः पिथनेगु ज्या नेवाः पत्रकारिता ख्यलं जुइमाः धइगु ल्याखं थ्व पत्रकार दबू स्वंगु जुयाः नं मू कथंया कार्यक्षेत्र धइगु ला थुपिं थुपिं हे जुल। थ्व कार्यक्षेत्रय् लानाः मेमेगु आपालं ज्याझ्वःत वइगु ला जुया जुल। तर आः छगू आत्मविश्वास अप्वः थें जितः ताः, गथे कि स्वक्वःगु महाधिवेशन तक थ्यंबलय्। अले अन लिपा थ्व संगठित जुइमाः धइगु ल्याखं आः ला 25गू सिबें अप्वः ज्या ल्हाइपिं पासापिं संगठित धायेगु व सक्रियता धायेगु दु खःसा उकी नं न्ह्यसः दने फु, उकिया लागि मेहनत यायेमाः अवस्था त लुइ फु। तर नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धकाः मुनेमाः धइगु छगू कथंया बिचाः ब्वलना वयाच्वंगु दु। पत्रकार दबूप्रति छगू कथंया आकर्षण दया वयाच्वंगु दु। व ल्याखं पत्रकार दबू दये धुंकालि छगू उपलब्धि ला जुल, छगू संगठन ला दत, व संगठनपाखें यायेगु ज्या थ्व धइगु छगू निश्चितता इपिं नं दत, छगू आत्मविश्वास नं दत नेवाः पत्रकारतय्के। अले समाजया निंतिं नं झीगु सः पिथनेगु छगू पुचः दु धइगु पति छगू कथंया वय्कःपिन्के नं छगू दृष्टिकोण, वय्कःपिन्के नं छगू पुचः दुगु कथं मेहनत जुयाच्वंगु दु, व ल्याखंया अनुभव जिके नं दु। मेगु धइगु नेवाः पत्रकारपिं गुलि नं सक्रिय जुयाच्वनादीगु दु, वय्कःपिनिगु क्षमता विकासयागु खँ नं खः। छगू ला सांगठनिक विकासयागु खँ वइ। अथे धइगु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिइ संगठित जुइ धुंकालि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुया बारे थुइकेगु निंतिं छगू कथंया प्रशिक्षण निरन्तर जुयाच्वनी सा व केन्द्रपाखें ग्वसाः ग्वयेगु प्रशिक्षणयागु खँ जुल। लिसें तुं समाजय् मेगु थीथी कथंया खँ ब्वलनाच्वनी, थुगु इलय् गुथियागु पति विषय छगू ज्याझ्वः याना व विषयया खँ जुइफु, वा नेवाःतय् सरोकारया विषय जुइफु, वा सकलसित प्रभाव लाइगु पति सरोकारया विषय जुइफु। अय् पति विषय केन्द्रपाखें थीथी कथंया ज्याझ्वः ग्वसाः ग्वयाः व विषय अपडेट यायेगु झी पासापिन्त। लिसें तुं क्षमता अभिवृद्धियागु पति खँ नं अतिकं माः। नेवाः पत्रकार धइपिं हे छगू सञ्चार माध्यमय् दकलय् बांलाःपिं पत्रकार जुइमाल। व ल्याखं छगू कल्पना या, व ल्याखं छगू मेहनत या धइगु खःसा, अले शाखापाखें लिसें तुं केन्द्रपाखें नं व क्षमता अभिवृद्धि गय् याना यायेगु। झी छम्ह पत्रकार कथं सक्रिय जुयाच्वनागु इलय् च्वयेगु विषय जुइफु, न्ववायेगु विषय जुइफु, वा झी थुगु इलय् टेलिभिजनय् छगू ज्याझ्वःपाखें थुगु सञ्चार यानाच्वना थुगु खँयात थ्व हे माध्यमय् नं गय् याना झी अझ बल्लाकेगु, गय् याना झी अझ सक्षम जुइगु। थुकथंया आपालं तालिमया ग्वसाः नं थुगु इलय् जुइ। उकथंया छगू क्षमता अभिवृद्धि, अले संगठन विकास यायेगु बल्लाकेगु निंतिं नं उकथंया तालिमया ज्याझ्वः नं जुइ। थ्व 8 दँ दुने नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुं नं छु गज्याःगु ज्या यात थें च्वं? मू कथं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू छाय् माल धकाः थुइकेगु हे ज्या खत, मू कथं। आः दकलय् न्हापां मूपिं पासापिं, वय्कः मूपिं पासापिनिगु दथुइ तःचाकः यायेगु निंतिं अन आकर्षणया ज्याझ्वः तल, आपालं माल। अले व ल्याखं नेवाःतय्गु निंतिं सः जुइफु विषयत छु छु खः धइगु विषयय् नं आपालं ज्याझ्वःत केन्द्रित जुया जूगु दु। गथे कि छगू थुगु इलय् नं निरन्तरताया खँ ल्हायेगु खःसा झीसं मू कथं निगू सः निम्ह व्यक्तिपिनिगु नां तयाच्वनागु व नं छगू उल्लेख जुइ हे माः। व थ्व सिबें न्ह्यःया कार्य समिति एकदमै उपलब्धि कथं ज्या जूगु विषययात लुमंके माः। व धइगु सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ, छगू नेवाः, अले नेपाल पत्रकार संघया संस्थापक नायः, तर व कथंया न्याय राज्यपाखें नं मजू, पत्रकार महासंघपाखें नं मजू। थ्व सिबें न्ह्यःया ज्यासना पुचलं थुगु सःयात थंगु दु। आः थ्व सःयात अझ विस्तृत यायेगु, अझ व्यापक यायेगु, अझ तःसः यायेगु, अझ सकसिगु न्हाय्पनय् थ्यंकेगु ज्या थ्व ज्यासना पुचःया पति जिम्मेवारी जुल। धर्मादित्य धर्माचार्य, वय्कः थ्व सिबें न्ह्यःया ज्यासना पुचलं मांभाय् नेपाल भाषाया माध्यमं जूगु पत्रकारिता ख्यलय् दकलय् न्हापांम्ह व्यक्तित्व खः धकाः थःगु सः तःगु खः। आदिवासी जनजाति पत्रकारपिं, अले मधेसी पत्रकारपिं लिसें मेपिं नाप च्वनाः सहलह जूबलय् आः थ्व सः धइगु नेवाः भाषां जूगु पत्रकारिताया दकलय् न्हापांम्ह कथं जक मखु, थ्व म्हसीका धइगु समष्टिगत रूपं नेपालय् ल्हाइगु गुलि नं मेमेगु भाय् दु, मांभाय् कथं, उगु मांभाय् ल्हाइपिनिगु निंतिं हे छगू प्रेरणा खः। अले दकलय् न्हापां नेतृत्व बियादीम्ह व्यक्तित्व खः धइगु जुल। मिडिया फेस्टिभल थ्व सिबें न्ह्यः जूगु दु। आपालं संगठन विस्तारया निंतिं ज्या जूगु दु। थ्व सिबें न्ह्यः धइगु मू कथं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूप्रति आकर्षण गय् यानाः अप्वकेगु, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूयात गय् यानाः धिसि धाय्केगु धइगु विषय केन्द्रित जुल। छगू कथं जग जिं थ्व ज्यासना पुचलय् नायः कथं जिम्मा काये धुंकाः जिं धाये फु धइगु छगू जग तयार जुइ धुंकूगु दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धइगु छाय् धइगु तयार जुइ धुंकूगु दु। उकियात अझ प्रष्ट यायेगु लिसें तुं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं तःगु तातुना, उद्देश्य, गु लक्ष्य खः, व अझ बांलाक गय् यानाः काये फइ, अझ बांलाक गय् यानाः सत्तिके फइ, व हे थ्व ज्यासना पुचःया निंतिं छगू हाथ्या खः, व कर्मया निंतिं छगू लँपु खत। व ल्याखं छगू उपलब्धि, व ल्याखं थ्व सिबें न्ह्यः गुलि नं ज्या जूगु दु। छिसं थुगु न्ह्यसः न्यनादीबलय् वय्कःपिन्त तसकं नं सुभाय् देछायेगु ह्वःताः नं चूलात। वय्कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछाये, वय्कःपिनिगु योगदानया निंतिं नं सुभाय् देछाये। मेगु छता कनेगु खःसा नेवाः पत्रकार, अले नेवाः पत्रकार धायेकथं राज्यं बीगु दक्व सुविधा पत्रकारपिनिगु निंतिं व काये फु अवस्था दु ला मदु ला, व नं छगू अध्ययनया विषय जुल। व विषय नं अध्ययन सामान्य जुल। व ल्याखं मखु खनी, नेवाः पत्रकारतय्गु अवस्था पाहां पाः खनी, वय्कःपिनिगु निंतिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं छु याये फइ धइगु विषय नं छगू कोष बल्लाःगु पति दय्केमाः धइगु सुरुवात नं उगु इलय् जूगु दु। व सुरुवातयात नं अझ बांलाक न्ह्याकेगु थें जाःगु ज्या नं दु। क्षेत्रगत रूपं नेवाः पत्रकारिता ख्यलय् गुलि नं थी, प्रायः दक्व दक्व क्षेत्रय् थियाः पत्रकार दबूप्रति आकर्षण अप्वय्केगु व पत्रकार दबूया लँपु क्लियर यायेगु ज्या, लँपु प्रष्ट यायेगु ज्या थ्व सिबें न्ह्यः ज्यासना पुचलं बांलाक जूगु दु। सुरजवीर बज्राचार्यजुलिसेया न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा ला द हे दनि, आः धाःसा फचा हाकःगु दिपाः निकाये। लिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना ज्याझ्वः छिगु सलय्। आः धाःसा हाकनं सुरजवीर बज्राचार्यजुलिसिया खँल्हाबल्हा ब्याके। न्हूगु ज्यासना पुचःया भावी योजना छु छु खः? मिडियाय् नं यक्व चर्चा वल, उके बारे छुं धयादी? मिडिया हल्ला जुल जुइ, हल्ला याना वये ला मखु, छाय्धाःसा थःपिनि ज्या खः, व थःपिनि ज्या एकदमै प्रष्ट रूपमा यायेपट्टि विषयत जुल। अब एक किसिमं प्रचारया खँ मखुत। व ज्या धइगु ला झीसं यायेगु जुल, याये धुंकाः ज्या समाजत चिजुया जुल। नेवाः पत्रकार लिसें थ्व मेमेपिन्त नं उके प्रभावत लाना वल, अथें उके प्रचार जुयावइगु ला जुया जुल। थ्व ज्यासना पुचः वये कथं जिमिसं चितवन वनाः थःगु पूर्ण बैठक अन च्वना, न्हापांगु कार्य समिति बैठक अन च्वना। अले अन च्वनालि जिमिसं कार्ययोजना छगू तयार याना। दच्छियुपट्टि कार्ययोजना खः। दच्छियु कार्ययोजना छगू तयार याये धुंकाः दच्छि लिपा झीसं छु ज्या यायेगु धइगुपट्टि विषय व दच्छियु कार्ययोजना तयाः अले अनं लिपा झीउपट्टि दच्छियुपट्टि मूल्यांकन यानाः दच्छि मेगु छु ज्या तनेगु, अले छु ज्या निरन्तरता बियु, छु ज्यायात त्वःतेगु धइगुपट्टि विषय नं सहलह ब्याकेगु धकाः चितवन बैठकं उगु विषयत पारित याना। चितवन बैठक पुसयुपट्टि 18, 19, 20 गते जिमिसं तया। चितवन बैठक अले महाधिवेशन जूगु डेट धइगु कार्तिक 30 गते जुल। कार्तिक 30 व पुसयुपट्टि 18 दथुयुगु पावपट्टि दु। व पावयु दथुइ नं येँ, यल, ख्वप, स्वंगू जिल्लायापिं पासापिं नापलाना, स्वंगू जिल्ला झीसं आधार जिल्ला कथं कया। स्वंगू जिल्लायापिं पासापिं नापलाना, वय्कःपिं नाप सहलह ब्याका, वय्कःपिनिगु छु खः, पत्रकार दबूपाखें वय्कःपिनिगु आशा छु खः धइगु मतलब सांगठनिक रूपं व हे छगू उद्देश्य ज्वनाच्वनाच्वनागु खत, तर सकसिगु विचार छु जुइ? पत्रकार दबू धायेकथं थुइकेगु कथं जुइ, न्हूपिं पासापिनिगु विचार छु जुइ, पुलांपिं पासापिन्सं ह्यूपाःया निंतिं छु यायेमाः धइगु विषय सहलह ब्याकेगु निंतिं येँ, यल, ख्वपयापिं पासापिं नापलायेगु ज्या जुल। अले थुकथं हे मेगु छगू सुरुवात उगु इलय् जुल, गुगु धइगु कार्ययोजना प्रष्ट जिमिसं दय्काः व थ्व कार्ययोजना खः झीगु धकाः निश्चित मयानाबलय् व धइगु सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ, वय्कःया नां न्हाचः नं छकः जिं कया। नेपाल पत्रकार संघ 2008 सालय् स्वनादिल, अले अन 2012 सालय् कृष्णप्रसाद भट्टराईपाखें पुनर्गठन जुल। तर 2012 सालयु इतिहासत दकलय् न्हापांगु घटना कथं व्याख्या जुयाच्वन। 8 सालयु इतिहासयात ल्वःमंकेगु वा हुइगु कोसिस जुयाच्वन। अले थ्व विषय न्हापा नं ज्याझ्वः ला जूगु खत। आः थुगुसी झीगु कार्ययोजना धकाः झीसं पारित मयानानिबलय्, तयार मयानानिबलय् नं पुस 13 गते सत्यनारायण बहादुर श्रेष्ठया जन्मजयन्ती लाःगु कारणं यानाः वय्कःया जन्मजयन्ती हनेगु परम्पराया सुरुवात यायेगु धकाः छगू कथं सुरुवात व जुल। व सुरुवात निरन्तर जुइ। अले व सुरुवात यानाच्वनागु इलय् आदिवासी जनजाति पत्रकार महासंघया प्रतिनिधित्व दु जुल, मधेसी पत्रकार समाजया प्रतिनिधित्व दु जुल, सत्यनारायण बहादुर श्रेष्ठया परिवारया प्रतिनिधित्व दु जुल। लिसें तुं थ्व विषय अध्ययन यानाच्वंपिं वय्कःपिनिगु नं सहभागिता, अले व सहभागिता लिसें तुं आः अझ अध्ययन यायेमाःगु अवस्था दु। व अध्ययनया निंतिं अले थ्व विषय केन्द्रित जुयाः ज्या यायेगु निंतिं छगू समिति माः धइगु अन हे खँ जुल। झीसं दकलय् न्हापांगु झीगु कार्य समितिया बैठकपाखें व समिति छगू दय्का। मू कथं छगू झीगु निंतिं चुनौती धइगु भाय् नं खत। झी भाय् सःपिं नेवाःत नं दु, अले भाय् मसःपिं नेवाःत नं दु। भाय् मसःपिं नेवाःत आपालं स्वनिगः पिने दु, स्वनिगः दुने नं दु। व भाय् छगू झीगु निंतिं गुबलें गुबलें झीत पनिउपरि विषय थें नं जुयाबी सा, गुबलें गुबलें झी सत्तेगु कारण नं थें जुयाबी। व भाय्‌या निंतिं झीसं छु ज्या यायेगु, पत्रकारतय्‌त भाय् बीगु निंतिं छु ज्या यायेगु धइगु विषय नं छगू छलफलया विषय जुल। झीसं विभागया कल्पना यानाबलय् झीसं व कार्यक्रम उत्पादन यायेगु, टेलिभिजनपाखें, रेडियोपाखें, उकिया निंतिं दच्छि तक ला अध्ययन यायेगु, दच्छि तक एकदमै बांलाक योजना झीसं तयार यायेगु, ब्याकअप प्रोग्रामत नं तयार यायेगु। अनं लिपा झीसं पत्रकारपिं केन्द्रित यानाः भाषा प्रशिक्षणया कार्यक्रम सुरु यायेगु, तर उकिया लाभ समाजं नं काइ धइगु ल्याखं व कथंया विभागया प्रति झीसं कल्पना याना। व स्वंगूगु महाधिवेशनय् पिने वःपिं पासापिनिगु भावनायात कदर यायेकथं नं थ्व ज्याझ्वः माःगु थें ताय्‌का। अले स्वक्वःगु महाधिवेशनया खँ ल्हायेगु खःसा अन छगू विषय मेगु छुं नं वल धकाः धाःसा थ्व हे इलय् झीत नापलात, अनं लिपा झी नापलायेगु वातावरणय् मन्त धइगु नं जुल। व ल्याखं आः माघया 25 गते जिमिसं टार्गेट तयागु दु। माघया 25 गते नेवाः पत्रकार मुना धइगु छगू ज्याझ्वःया ग्वसाः दु। आः उगु विषय अझ व्यापक खँ भचा लिपा पिहां वइ। थ्व धइगु नेवाः पत्रकारिता ख्यलय् सक्रियपिं सकलें मुनेगु ल्याखं खः, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया दुजःपिं मुनेगु ल्याखं खः। अले नेवाः ख्यलय् आपालं योगदान यानाच्वनादीपिं सक्रियपिं व्यक्तित्वपिं मुनेगु कथंया छगू जुल। व धइगु थ्व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूत अझ तिसि धाय्‌केगु निंतिं केन्द्रित ज्याझ्वःत खत। छगू मातृभाषा पत्रकारिता सम्मेलन धकाः झीसं न्हापा नं यानागु खत। व सम्मेलनया उपरि अझ परिष्कृत, अझ विकसित रूपया ग्वसाः थुगु इलय् जुइमाः धइगु नं खः। मातृभाषा पत्रकारिता सम्मेलन अले दिवसया खँ ल्हायेगु खःसा थुगु अभियान नाप स्वाःम्ह छम्ह व्यक्तित्व धइम्ह धर्मादित्य धर्माचार्य खः। न्हाचः जिं उल्लेख याना। मातृभाषा पत्रकारिता ख्यलय् दकलय् न्हापांम्ह पत्रकार कथं नेपाल भाषा व बुद्ध धर्म कलकत्तां पिथनादिल। थ्व घटनायात तसकं महत्त्वपूर्ण ताय्‌काः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं सः तल। आः सकसिगुं नं सः छ्वये जुइगु ला। आः राज्यपाखें थुगु सःप्रति ध्यानाकर्षण गय् यानाः यायेगु, थुगु सःयात सम्बोधन गय् यानाः याकेगु धइगु योजना कथं थ्व मातृभाषा पत्रकारिता दिवसया इलय् र्‍याली दक्व जिल्लाय्, झीगु गुलि नं शाखा दु, दक्व जिल्लाय् यायेगु धइगु जुल। लिसें तुं सम्मेलन छगू एकदमै बांलाक यायेगु धइगु विषय नं दु। अले थुकथं हे झीसं मेगु तत्कालय् छगू यायेत्यंगु ज्याझ्वः धइगु प्रेस काउन्सिल नाप जानाः थ्व इलय् सञ्चार ख्यलय् छगू चिन्ता धइगु सरकारया दृष्टिकोणय् नं छगू चिन्ता जुयाच्वंगु दु। प्रेस काउन्सिलया ग्वसालय् यायेत्यंगु उगु ज्याझ्वलय् मिडिया काउन्सिल विधेयक लिसें सूचना प्रविधि विधेयकया बारे झी थः पत्रकारिता ख्यलय् सक्रियपिं वय्‌कःपिनिगु अनुभव कायेगु नं जुल। थुगु विषय अध्ययन यानाच्वनादीपिं वय्‌कःपिनिगु खँ न्यनेगु। थुगु विषय अझ प्रष्ट यायेगु ज्या उगु ज्याझ्वलं नं जुइ धइगु विषय नं जुल। अले थुकथं हे आपालं ज्याझ्वःत जिमिसं थुगु इलय् ग्वसाः ग्वयागु दु। निगू प्रदेशया महाधिवेशन यायेगु, निगू प्रदेशया अधिवेशन यायेगु धइगु नं तातुना दु, गथे कि गण्डकी प्रदेशया ल्याखं, अले अनं लिपा 1 नम्बर प्रदेशया ल्याखं, 3 नम्बर प्रदेशय् झी सकलें दु। थ्व वर्षय् फुसा 3 नम्बर प्रदेशया नं झी मुना छगू यायेगु धइगु नं जुल। संगठन विस्तारया ल्याखं जिल्ला जिल्लाय् वनेगु, जिल्लाया व थीथी कथंया गतिविधिया बारे प्रचार प्रसार यायेगु ल्याखं थ्व सञ्चार विभागया छगू कल्पना नं यानागु दु। व धइगु नेवाःतय् निंतिं प्रत्येक सुचं गुलि नं वइ, व सुचं दक्व विभागय् वल, विभागया पाखें व सुचं दक्व पिने छ्वयेगु। पत्रकार दबू सक्रिय जू धइगु खःसा व सूचना गु वयाच्वनी व छखे मेखे एकदमै याउँक वनाच्वनेमाःगु छगू अभ्यास थ्व सिबें न्ह्यः उलि बांलाक याये मफुत। व अभ्यास थुगु इलय् यायेगु धइगु नं जुल। महिला विभागपाखें नं थुकथं हे आः मय्‌जुपिं पत्रकारपिं मुनेगु ज्याझ्वः छगू जुइ, व ज्याझ्वलय् छगू अन्तर्क्रिया थें तुं वा व ज्याझ्वलय् छगू गोष्ठी थें तुं छगू रूप ला व दये दत। व बाहेक वाक्क थुनेगु नं थुकथं कन्सेप्ट व कथं नं सहलह जुयाच्वंगु दु। फोटो प्रदर्शनया नं सहलह जुयाच्वंगु दु। व महिला विभागपाखें याइगु ज्या जुल। थुकथं हे आपालं ज्याझ्वःत दु। गथे कि प्रकाशन विभागया खँ ल्हायेगु खःसा प्रकाशन विभागं नं थुकथं हे डायरी छगू पिथनेगु दकलय् महत्त्वपूर्ण धइगु नेवाः पत्रकारतय् सम्पर्क गय् याना जुइ धइगु जुल। इमेलया खँ अतिकं माः। अले टेलिफोन नम्बर, मोबाइल नम्बरया आवश्यकता अतिकं दु। दकलय् न्हापां जुइगु ज्या व नं लाः। अले व अपडेटेड नम्बरत थ्व तयाः थ्व छगू पिथनेगु ज्या नं जुइ। थुकथं हे संगठन विभाग, समन्वय विभाग, थ्व धइगु झीगु संगठन विस्तारया निंतिं याइगु विभाग जुल। संगठन विभागं स्वनिगः व काभ्रेयात केन्द्रित याना ज्या याइ। अले नं समन्वय विभागं व बाहेकया जिल्लायात केन्द्रित याना ज्या याइ। दक्व थासय् च्वंपिं पासापिन्त गय् याना मुंकेगु धइगु ल्याखं थ्व दक्व विभागया झीसं कल्पना यानागु दु। विभाग प्रमुख लिसें तुं मेमेगु ज्याया झीसं जिम्मेवारी बियागु दु। आः विभाग लिसेया सहलहया क्रम थुगु इलय् न्ह्यानाच्वंगु दु। विभाग लिसे अझ न्हूपिं ज्याझ्वःत छु जुइ फु धइगु विषय, विभागयात गय् याना झीसं ऊर्जाशील यायेगु धइगु विषय, आर्थिक अतिकं महत्त्वपूर्ण, आर्थिक रूपं सक्षम गय् याना जुइ फु धइगु विषय योजनात दु। गुलि नं कार्यक्रम दु, ज्याझ्वःत दु, ज्याझ्वःया लागि उद्घोष याये ला अःपु ला न्हाचः झीसं धयादी थें तुं चर्चा परिचर्चा जुइ। तर धात्थें नं उपलब्धि जुल धायेगु खःसा ज्याझ्वः क्वचाये धुंकाःगु खँ खः। ज्याझ्वः क्वचाय्‌काः उकिं झीसं तातुनागु गुलि विषयत पूवन, झीसं तातुनागु गुलि सम्बोधन जुल, झीसं याये कोसिस यानागु ज्या गुलि जुल धइगु हे खः। थुकिं दक्व कथंया छगू दच्छिया योजना ला दु। आः थुपिं योजनात न्ह्याका वनेगु झ्वलय् समाजया पाखें नं उतिकं झीत साथ माली, पत्रकार दबूयापिं गुलि नं दुजःपिं दु, वय्‌कःपिं पाखें नं साथ माली। अले पत्रकार दबू पिने च्वनाः पत्रकार दबूयात स्वयाच्वनादीपिं, अले पत्रकारिता ख्यलय् सक्रियपिं वय्‌कःपिनिगु नं साथ ला माये माली। थ्व दक्वसिगु साथ च्वनाः थुपिं ज्याझ्वः दक्व पूवंकेगु खः। ज्याझ्वः पत्रकार दबूयागु खः, तर समर्पण समाजप्रति खः, समर्पण नेवाः पत्रकारप्रति खः। थ्व दक्व ज्याझ्वः पूवने धुंकाः चाहिँ थ्व ख्यलय् गज्याःगु प्रभाव लाइ थें च्वं? दकलय् न्हापां छगू आत्मविश्वास हे खः। जितः धाये चाहे जू, जि छम्ह नेवाः पत्रकार खः धाये कथं जिके छगू आत्मविश्वास दयेमाः। जि छाय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धइगु विषयया लिसः नं दयेमाल। अले जि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धइगु नेवाःतप्रति राज्यं यानातःगु विभेदया खँ जुइ फु, वा नेवाः पत्रकारिता ख्यःप्रति नं अझ ज्या यानाच्वनेगु इलय् आपालं पासापिनिगु आपालं कथं अनुभव जुइ। छगू उ विषय तथ्याङ्क संकलनया छगू नं ज्याझ्वः दु, जिं हाकनं नं छकः थ्व लुमंका तयागु जुल। नेवाः पत्रकारत गन दु, गुकथं ज्या यानाच्वंगु दु, अले गय् अवस्थाय् ज्या यानाच्वंगु दु। व कथं छगू अध्ययन महिला विभागपाखें, दक्व विभागपाखें जुइ धुंकाःलि झीगु व आत्मविश्वास ब्वलंकेगु निंतिं झीसं छु ज्या यायेगु धइगु खः। नेवाः पत्रकारत आत्मविश्वासी जुइमाल, नेवाः पत्रकारत एकदमै सुरक्षित जुइमाल ज्या यायेगु खः। नेवाः पत्रकारतय् उपरि गुलि नं थ्व इलय् उपरि आवश्यकता खः। स्वास्थ्य सम्बन्धी छुं समस्या जुल वा मेमेगु छुं समस्या जुल धाःसा व समस्या समाधानया निंतिं नेवाः पत्रकारत गुकथं दनी धइगु जुल। व दक्व ल्याखं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धायेकथं छगू आत्मविश्वास दय्केगु थ्व स्वदँया इलय् व कथंया ज्याला जुया जुइ। लिसें तुं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं गुलि नं प्राथमिकता तयाः ल्ह्वना वयाच्वंगु सः दु। उगु सःयात गुकथं तसः याये फइ, उगु सःयात समाजपाखें गुकथं समर्थन दय्के फइ, उगु सलय् आपाः दखिं आपाः पासापिं गुकथं मुनी धइगु हे विषयत खत। मू कथं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें जुइगु ज्या धइगु सकसिगु निंतिं खत। व सकसिगु निंतिं थुकथं ज्या जुइ धुंकालि छगू राष्ट्रिय संगठन कथं गुगु झीसं धया वयाच्वना। आःया ल्याखं 25गू सिबें अप्वः जिल्लायापिं पासापिं मुंगु दु। व सक्रियताया ल्याखं धायेगु खःसा उलि पासापिं नं मुन ला धकाः न्यने धकाः धाःसा उकी नं सन्तुष्ट जुयाः लिसः बी फु अवस्था दइ मखु। छगू कथं राष्ट्रिय संगठन कथं विकास जुइमाः, राष्ट्रिय संगठनयापिं दुजः कथं दक्व पत्रकार, नेवाः पत्रकारयापिं दुजःपिंके व कथं आत्मविश्वास ब्वलंकेगु धइगु हे खत। समाजया निंतिं छगू सः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू खः धइगु कथंया विश्वास बीगु। थ्व ज्या थ्व स्वदँया दुने यायेगु धइगु खत, थ्व याये फत धकाः धाःसा उपलब्धि नं बांलाःगु हे उपलब्धि जुइ। झी ज्याझ्वःयागु दकलय् लिपांगु ब्वय् थ्यने धुंकल, छि छुं धाये बाकी दनि कि? नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धायेकथं नेवाः पत्रकारिता ख्यलय् सक्रियपिं आपालं पासापिं वय्कःपिं संगठित नं जुयाच्वनादीगु दु। अले संगठित जुइगु निंतिं कोसिस यानाच्वनादीपिं नं दुसा अलग च्वनाच्वनादीपिं नं दु। जिं धायेगु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू धइगु नेवाः पत्रकारतय् उति संगठन जूगुलिं याखं सकलें संगठित जुयादीत जिं इनाप यायेगु खः। अले सकलें संगठित जुया व दी धुंकालि उकिया लाभ वा व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें याइगु ज्याया उपलब्धि नं सकसिगु निंतिं हे खत। आः छगू पुचः मुनाः ज्या यानाच्वन, उकिया उपलब्धि सकसिगु निंतिं खः धकाः धायेगु खःसा व छगू पुचःया दुने तःधंगु पुचः गुबलय् जुइ, उकिया उपलब्धि नं तःधं जुइ। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूयात तापाक च्वना स्वयादी मते। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूयात सत्तिक च्वना स्वयादिसँ, अझ दुने च्वना स्वयादिसँ, सकसितं नं इनाप यायेगु हे खः। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया दुजः जुयादिसँ, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू नाप स्वाःगु प्रत्येक गतिविधि सहभागी जुयादिसँ। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया निंतिं माःगु मेमेगु सल्लाह सुझाव बीगु निंतिं नं लिफः स्वयाच्वनादी म्वाः। व सल्लाह सुझाव नं बियादी फइ। लिसें तुं छगू सकल नेवाः पत्रकारतय्गु संगठन खः धकाः झीसं न्ह्यानाच्वनागु इलय् सकसिगुपाखें व कथंया हे प्रतिक्रिया वयेमाः, व कथंया हे ग्वाहालि जुइमाः, व कथंया हे सुवाः दयेमाः, व कथंया हे भलसा नेवाः पत्रकार दबुलिं, थ्व पत्रकार राष्ट्रिय दबुलिं प्वंकाच्वंगु दु, व पूवनेमाः सकसिगुपाखें। अले थ्व सकल नेवाः पत्रकारपिनिगु संगठन जुइमाः। थ्व हे जिगुपाखें दकलय् लिपा इनाप याये, अले यक्व यक्व सुभाय् देछाये। थन तक झायादिल, छिगु नुगः खँ तयादिल, यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् छितः नं, अले थ्व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया स्वक्वःगु ज्यासना पुचःपाखें थुकथं प्रतिनिधित्व यानाः थःगु खँ तये खन। थुगु खँ तये खंगु धइगु नं गुबलें गुबलें सञ्चारकर्मीपिं सकसिगु खँ तयाच्वनी, तर थःगु खँ गन तयेगु धइगु थाय् दइ मखु। थ्व माध्यमं जिं थःगु खँ तये खन। थ्व माध्यमं छिसं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू नाप च्वनादीत छितः नं इनाप याये। अले थुगु इनाप लिसें तुं छितः नं यक्व यक्व सुभाय् देछाये, सकसितं नं यक्व यक्व सुभाय् देछाये। सुरजवीर बज्राचार्यजुलिसेया खँल्हाबल्हा लिपा झीगु ज्याझ्वःया नं ई करिब अन्तिम अन्तिमय् वये धुंकूगु दु। उकिं ज्याझ्वः स्वयादीगुलिं यक्व यक्व सुभाय्। अले झीत सल्लाह सुझाव बीगु ल्वःमंकादी मते। झीगु इमेल एड्रेस खः झीगु सः nicetv@gmail.com। ज्याझ्वः स्वयादिल, यक्व यक्व सुभाय्। मेगु वालय् हाकनं नापलाये।